हाँ जी, राम राम जी। सब कैसे है? उम्मीद है कि सब ठीक ठाक होंगे। हमारे एक और नए व्लॉग में आपका स्वागत है। सुबह सुबह पापा बेटी सो रहे थे, तो तभी मैं मेरी कॉफ़ी बना के ले आई और साथ में पीनट। मेरी सुबह की शुरुआत इससे हुई। मूड पे है, कभी चाय, कभी कुछ। फिर कॉफ़ी पी के मैंने उठा ली थी झाड़ू। मैं अंदर की झाड़ू निकाल रही थी और मम्मी बाहर की निकाल रही थी, आंगन की। मैं एक तरफ की झाड़ू निकाल के दूसरी तरफ गई पापा की बैठक में, तो जाके देखा तो गेट खुला था और मैं बाहर गई तो देखी दादी आ रही थी अपनी झाड़ू उठा के। तड़के तड़के हमारे दो सासू, दो बहू, सारे का झाड़ू उठाने का ही काम है। फिर मैं दादी का आशीर्वाद लेने गई तड़के तड़के। सारी चीज़ टेम्परेरी है, बट सुबह सुबह मम्मी का और दादी का आशीर्वाद लेना is permanent. शादी के 5 साल हो गए, पर यो काम हमेशा चल रहा है। और फिर दादी बोली, अपने दिखाने लगी कि हमारे डांगर बड़ गए थे। फिर बोली, मैं झाड़ू काढूँ हूँ, इतना तू चाय बना के लिया। मैं कहा, ठीक सै दादी, मैं लेके आऊँ चाय बना के। फिर देखा तो मम्मी गोबर की गेल ठा के ले गई थी। मैं लेके दादी ती चाय रोटी। दादी सुबह सुबह चाय की गैल रोटी लिया करे, शुगर हो रही, किसी ने बता रखी, तड़के बासी रोटी लिया करे। इतने दादी ने अमरूद तोड़ रखा था मेरे ते, बोली, ले अमरूद खा लिए अपना दिन में। तो मैं धर दूँ मेरे अमरूद ने ठा के, फिर मैंने काटना वो बथुआ, क्योंकि दादी लेके आई थी खेत में तै, तो हो रहा था जाई उसमें, हाँ, जाई में ही मरी में। तो फिर मैंने इसमें दो चार आलू गेर दिए थे काट के, कि मैं परांठा बने जाके बालका के कुछ। और फिर मैंने आटा लगा दिया था, दो डाल काट के। राणा जी ने सिंपल रोटी पसंद है, मल्टीग्रेन वाली उसने पसंद कोनी है, बाजरे चने की। इतनी देर में फिर मेरी कुकू बिट्टू उठ के आ जावे, लाड प्यार करे हमने थोड़ा। सुबह सुबह तो इतना प्यार आया करे इन बालका पर, परेशान होते होते, ओहो हो। फिर मैंने ये ठंडे करने रख दिए थे। फिर मैंने लाडो ने करी पढ़ाई। नहीं पता। हंस। हंस। मेहंदी का फूल। गुलाब का फूल। गुलाब का फूल। ये बताओ, क्या है ये? क्वीन। क्वीन। ये? मोर। वो ऊपर नहीं दिख रहा। अभी दिखेगा, कंबल हटा ले, फिर दिख जाएगा। ठीक है, अभी दिख जाएगा। ये बताओ, ये क्या है? ये बताओ। ओ नहीं। ये? पिज्जा का घर। ये? मंकी। ई सारे इसके अंदर बंद है। हाँ, बताओ अभी, ये बताओ। अभी सारा गद्दे के अंदर बंद है। हाँ, सारे इसके अंदर बंद है। ये बताओ मेरे को, ये क्या है? तो शेर। शेर। ये? वो है पतंग। डब। Ice cream. Ice cream. ये? मुर्गा। मुर्गा, मुर्गी। ये? मुर्गी तो कुछ नहीं करती। ये क्या है? मुर्गी तो कुछ भी नहीं करती। ये बता मेरे को, ये क्या है? डक्स। अभी मोर। पहले ये बताओ, ये पूरे करेंगे। मछली। क्या है? मछली। मछली को इंग्लिश में क्या बोलते हैं? नहीं पता। पता है आपको, बताओ। फिश। फिश। अभी मोर। पहले ये और बताओ जल्दी, फटाक दे से। एलिफेंट। एलिफेंट। ये? ओ। डॉग। ऐसा ये। एप्पल खिलाओ। एप्पल खाना है आपको? अभी खिलाऊंगी एप्पल। ये बताओ, ये क्या है? बताओ, दो और बच गए। ये क्या है? बर्ड। और ये? म्याऊ। म्याऊ, कैट। अभी क्या खाना है आपको? एप्पल। अभी मेरी बेटी को खाना है एप्पल और मैं लेके आ रही हूँ उसके लिए एप्पल। ओके, ठीक है, अभी हम लेके आएंगे एप्पल, एप्पल। ये ले लिया हमने एप्पल। ठीक है, प्लेट पकड़ो, धो के तो रखी रखा है ये। ठीक है, चाकू और लेके आती हूँ मैं। चाकू, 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 कहाँ गया चाकू? पढ़ाई करते करते भूखी भूखी लगी क्या आपको? ये रहा एप्पल, ये तो भाई, अभी हम खाएंगे एप्पल। आप भी खाओगे? खा लूँ क्या मैं भी? खा लो। थोड़ा सा। थोड़ा सा ही खाते हैं। ठीक है। ज़्यादा तो नहीं। ज़्यादा तो नहीं? तो ज़्यादा कौन खाएगी? कोई भी नहीं खाना। तो थोड़ा थोड़ा खाएंगे, ठीक है? ये एक ही खाओ। ओके। अब आप एक। ये लो, रख देते हैं। मेरी लाडो तो मन्ने दे दिया था सेब काट के, या अपना सेब खाना लागी। देखा तो इतने मैं सोची मैं मेरा बना ले हूँ रायता, क्यों ये खेल लागे रहे, इतनी देर में भी कुछ काम हो सके है, नहीं तो इनकी गैल गैल रहना पड़े है। और ठंडी तो नहीं होगी, एकले कुछ जूते चप्पल पहरे नहीं जल्दी सी। फिर मैंने बना दिया था रायता, जाडे में बथुए का रायता टेस्टी बहुत लग गया। ये साथ में कुछ आलू और बथुआ यो छोड़ दिया था पराठे बनाने के लिए। फिर मम्मी बोली चूल्हे पर रोटी बनाओगे, पर इतनी देर में आ जा रिशु उठ के बोले दादी नहीं बनाओ, नहीं बनाओ। यो देख, यो क्यूकर निंदा में होया बैठा है ना, अर वा फेर आ जाए हमारे जग जाए। तो तू जब आवे, जब मैं फोन टाइप आऊँ, ये कुकू की फ्रेंड आ गई है ना बेटा। अरे दादी बिठा ली रिशु ने, रोटियां का नंबर पड़ गया मेरा, कित खान दी बैठी थी बीच में बना। इतने कुकू की आ गई फ्रेंड, कुकू खेलेगी इसके साथ? अरे ये बढ़िया था। कित ले जाओगी इसने? कित लेके जाओगी? मैं गई भाई। फिर सारे ने रोटी पानी खा ली थी। उसके बाद मन्ने कर दी राणा जी के सिर में तेल की मालिश और फिर देख के बोली कुकू, बोली, "पापा के कर रही हो तो मेरे भी कर।" फिर कुकू के भी सिर में तेल लगा दिया था, ये नवाणे थे बाद में कुकू। फिर बोली, "मम्मी, मेरी सारी बॉडी की मालिश कर।" इसके सिर में सही बढ़िया तेल रमा दिया था। और यार आज ये चाह चाम करवाई थी, रिशु ने करवाए नहीं, वो जा रहा था खेत में अपनी दादी गैल, वेदो दादी जा रही थी खेत में, और पापा गैल। और ना आज वो नहाया, बोल्या ना तो उसने नहाणा और ना कुछ और। और कुकू ने कर पाली अच्छी सही बढ़िया जम के मालिश करवाई मेरी लाडो ने, और सही मजे आ गए इसने तो। आराम तै शांति तै धूप में पड़ी पड़ी सही धूप सेकै थी और मालिश करवावै थी लाडो बेटी। फिर इतनी देर में बोल्या, "मन्ने भी रिशु भैया के पास जाणा।" कहा, "नहीं बेटा, पहले नहाई नहाई करा दूँगी, फिर उसके बाद जाइए।" फिर या इसकी करा दी नहाई नहाई, या होगी नहा धो के तैयार लाडो बेटी। और फिर ये चली जावे है अपने भैया के पास खेत में, पर देखे तो यो तो आणे लाग रहा था दादी गैल, वापस आणे लाग रहे थे ये। फिर इन्हें नवा धुआ के हम भी नहा धो लिए और कपड़े धोए, कपड़े धो के हमने खाया अमरूद, ये जो सुबह दादी लेके आई थी। फिर जब बेरा पाट्या सीईटी का रिजल्ट आ रहा है, जिसकी खातर अपना आधा हरियाणा, आधा नहीं, आधे तै भी ऊपर हरियाणा पागल हो रहा था भाई, सीईटी, सीईटी, सीईटी। ये कुछ होगा एक महीने में, फटाफट पेपर वेपर हो गया था, रिजल्ट चेक करया, वो इसमें पास हो गई थी, मेरा भी पास हो गया था और राणा जी का भी पास हो गया था। ये रिजल्ट वजल्ट देख के अमरूद खा के फिर मेरी लाडो बेटी सो गई थी। और फिर मैंने करी मेरी वीडियो की editing. Thanks for watching, bye bye.